तब से बानी बेचैन हम सुनली हो तब से हाँ दहिया में बेधले बा गरमी हो तब से बानी बेचैन हम सुनली हो तब से हमारो नंबरवा ब्लॉक करता ब्लॉक करता कौन साला मलावा के फोन करता बेरी बेरी ओकरा के तुम करता कौन साला मोलिया के फोन करता बेरी बेरी ओकरा के तुम करता साला मोलिया के फोन करता मुहावा से आवता रे बड़ा बड़ा गाड़ी हो ओकरा चक्कर में मोबाइल हमरो धराइल हो मुहावा से आवता रे बड़ा बड़ा गाड़ी हो ओकरा चक्कर में मोबाइल हमरो धराइल हो सुनिए के बात हमर जीव जरता कौन साला मोलिया के फोन करता बेरी बेरी ओकरा के डंग करता कौन साला मोलिया के फोन करता रतिया में पड़ा के डंग करता राइटर कन्हैया कहले सही सही बात हो लागे राज संगे कर दिया त घाट राइटर कन्हैया कहले सही सही बात हो लागे राज संगे कर दिया त घाट हो हाँ